बेमेतरा जिला के नवागढ़ विधानसभा क्षेत्र के अंतर्गत नगधा गांव म आजकल पाछू कुछु दिन ले जंगली सुअर मन के आतंक बाढ़ गे हवय। एखर से परेशान ग्रामवासी अउ किसान मन जिला प्रशासन ल आवेदन सौंपे हे। एमा गांव के सरपंच थान सिंह वर्मा ह बतइन कि जंगली सुअर मन कतकोन मन ऊपर हमला कर चुके हे, जेखर से लोगन मन के घायल होए के कारण उनकर जान के ऊपर खतरा घलो बाढ़ गे हे। उहें, किसान मन के दू तिहाई फसल ल जंगली सुअर मन ही खत्म कर दे हे। अइसन म किसान मन ल नुकसान झेले बर मजबूर होना पड़त हे। जंगली सुअर हमार गांव में बहुत आतंक फैला के रखे हवय अउ कलेक्टर महोदय जी ल हमन ज्ञापन दे हवन, वन विभाग के थ्रू ओला कम से कम ओला कहे जाए कि ओला पकड़वाए जाए या कुछ व्यवस्था करे जाए। फसल के बहुत नुकसान होवत हे। और साथ में हमारे यहाँ पिछले 2 साल पहली एक बहुत ज़्यादा प्राणघातक हमला हो रहिस हे, जेमा दू झन पति पत्नी मन घायल हो गे रहिस हे और बहुत ज़्यादा घायल हो गे रहिस हे, जेला सिम्स बिलासपुर में जाके हॉस्पिटल में ट्रीटमेंट कराए गइस। फॉरेस्ट विभाग ही ओला ट्रीटमेंट करवाइस ले जाके। और ये घटना मत घटाए, एकर सेती हमन महोदय जी से अपन आवेदन दे के आए हवन। उहें, गांव के रहइया राजेंद्र वर्मा के कहना हे कि जंगली सुअर के आतंक पाछू साल घलो देखे बर मिले रहिस हे, लेकिन एकर बाद भी प्रशासन डहार ले कोनो व्यवस्था नइ करे गे हे। सुअर के समस्या लेके आए रहेन। सुअर अतका परेशान कर दे, पूरा फसल ल चौपट करत हे, मतात हे, अउ मेड़ में राहेर लगाएन तेन मन ल पूरा नुकसान, पूरा खोदाई करत हे मेड़ मन ल, धान मन ल तो पूरा इसे कम से कम ओकर 40-50, 50 के अलग-अलग झुंड हे। अतका 200 से 300 करीबन बरहा हे जंगली सुअर। वो अतका नुकसान कर दे हे कि पूरा किसान मन ओकर नाम से दहशत अउ डर म खेत जाना भी बंद कर दे हे। दू झन चार झन झुंड बना के जाथे किसान मन। चाहथन कि ओकर कम से कम फसल बीमा होए हे तो नुकसान होए हे तो बीमा दे अउ क्षतिपूर्ति दे वन विभाग वाले ह। बीमा कंपनी बीमा दे, काबर हमर फसल नुकसान होगे, पूरा नुकसान करत हे। पटवारी से हो, अउ अब कोई अधिकारी ला शासन के भेज के ओकर जायजा लेवाए बर जतका नुकसान होए किसान मन के, ओकर किसान के क्षतिपूर्ति दे अउ बीमा दे। किसान मन अपन ज्ञापन म केहे हें कि प्रशासन ल जंगली सुअर ले निपटे बर कोनो किसम के स्थायी व्यवस्था जल्द से जल्द करना चाही, ताकि किसान मन के नुकसान ल कमती करे जा सके अउ एला रोके घलो जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।